बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में। तनतिया बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में। भाई के फोन आइल रहल हा विदेश से, मरले बमुआना झोटा बाही में लपेट के। भाई के फोन आइल रहल हा विदेश से, मरले बमुआना झोटा बाही में लपेट के। पीठी पलात चलवले बा समाचार सुनावत में। पीठी पलात चलवले बा समाचार सुनावत में। तनतिया बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में। तनतिया बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में। रोटी पकावत में, रोटी पकावत में। दिन रहे घर में रहे ना देवरवा, दीपा के आइल मुआना खोल के केवड़वा। दिन रहे घर में रहे ना देवरवा, दीपा के आइल मुआना खोल के केवड़वा। कैलस झगड़वाया के नियरवा लोल बजावत में। कैलस झगड़वाया के नियरवा लोल बजावत में। तमुआना बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में। तनतिया बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में। फुट के मोबाइल हमर भइल सत्यानाश हो। लाल लहरी साचो बाड़े बदमाश हो। फुट के मोबाइल हमर भइल सत्यानाश हो। लाल लहरी साचो बाड़े बदमाश हो। मारी चटकनवा लुटले खजनवा गाल बजावत में। सोनू मारी चटकनवा लुटले खजनवा गाल बजावत में। तनतिया बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में। तनतिया बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में। रोटी जड़ी के करिया भइल मोबाइल चलावत में। रोटी जड़ी के करिया भइल मोबाइल चलावत में। तनतिया बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में। तनतिया बेलने बेलने मरले बाटे रोटी पकावत में।